टूटे कहूँ लागत, फ्रैक्चर हो गे मोर गोड़ ह। हेलो संगवारी हो, मोर नाम है मोतीलाल जांगड़े। संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। और आज है संगवारी हो, 14 तारीख है ना? 15। आज है 15 तारीख संगवारी हो। और का करों संगवारी हो, 4-5 दिन हो गए, अभी तक मोर गोड़ पीरा ठीक नहीं होत हे। और एदे रोशनी ये जगह मोर गोड़ ला थोड़ बहुत सारत हे भाई, एकदम पिरात रहिस हे। और नहा धो के हमन अभी दोनों झन रेडी हो गए हन। आज कहीं जाबो कहिके रेडी हो गए संगवारी हो, सरायपाली जाबो कहत हन, एक्सरे करवाबो कहत हन, कैसे काय मन के भरम ला टार देबो। बाकी दर्द तो हल्का से कम है, हड्डी के दर्द नहीं जात हे, त मकम टूटे फूटे होही। अब गोड़ ह मुड़े हे, तो ओकर बर रिक्स नी लन, एक्सरे करवा के आ जाबो, ओकर बाद सूजी माटी देवाबो तो बढ़िया रही। तो अभी फिलहाल सरायपाली जाबो कहत हन, दोनों ही सरकारी अस्पताल सल्ब बिस्तर जो सरायपाली के है सरकारी, तो वहीं जाबो और इलाज पानी कराबो अउ आबो। अउ संगवारी हो, मोर एक ठो बात संगवारी हो, मोर इंस्टाग्राम में मैं पहले यूट्यूबर नहीं रहे हूँ, तो काफ़ी ज़्यादा वीडियो बनाए हूँ संगवारी हो इंस्टाग्राम रील। अउ अभी काबर नहीं बनात हूँ जानत हो आप मन? अभी आकर बर नहीं बनात हूँ कि मोर मोबाइल ह एकदम हैंग मारथे और चले भी नहीं ले दे के मैं बस ब्लॉगिंग करत हूँ, तो जैसे तैसे चलत हे, ओकरे में अभी मैं ध्यान नहीं देत कि जैसे मैं नया फोन लूहूँ तो ध्यान जरूर दूहूँ। तो आप मन ला अगर पसंद होही मोर इंस्टाग्राम देखे के रील, तो ये दे स्क्रीनशॉट जगह देख लो और जाओ इंस्टाग्राम में सपोर्ट करो आप लोग, जितना बन पड़े उतना सपोर्ट करो मुझे। बाद में एक्टिव जरूर रहूँगा, बस आप लोग ना फॉलो करके रखे रहो मेरे इंस्टाग्राम को, बाद में डेली वहाँ पर भी वीडियो आपको रील देखने को मिलेगा। त संगवारी हो, अभी घर न निकल गए हन जी, एदे रोशनी आ गए हे, दे अब फैका ताला सब ला दे दे हे, दे स्कूटी। तो मैं चलात हूँ गाड़ी, धीरे धीरे जाबो जी, अब शहर अंदर ले चलाए नहीं सके, तो ओकर बर मैं चलात हूँ, बाद में तहले चलाए बर दूहूँ मैं। तो चलथन अभी फिलहाल आगे। पूरा उखाड़ दे रोड ला, नया बना के। एकदम बढ़िया बन जाए। तो संगवारी हो, अभी आए रहे सरायपाली के सल्ब बिस्तर अस्पताल। तो आज गुड फ्राइडे बोलत हे, पूछे हन त आज तो हो नहीं पाए बोलत हे, कल सैटरडे, परसों संडे, मंडे के होही। तो पता नहीं रिहिस मोला, तो अब काय करूँ, तो चलथन प्राइवेट में, देखथन कतक खर्चा आथे, का आथे, करा के देखबो। अब आ गए हन तो बार बार तो आए नहीं सकूँ मैं, हाँ। तो अभी फिलहाल चलथन सरायपाली अंदर। तो संगवारी हो, अभी फिलहाल मैं ए जगह होंडा शोरूम है सरायपाली के, ते अंदर में घुस गए हूँ ए जगह। और ये जगह एक्सरे के, सतपति एक्सरे टाइप के नाम है, तो यही अंदर चलथन और एक्सरे कराथन, देखथन आगे का रहथे। ठीक है, बस अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एक्सरे हो गए जी, खींच के लेगिस हे, अंदर गए रहे। ये दे, ये अंदर में गए रहे हैं, ये जगह होंडा शोरूम में देखो ये दे। तो अंदर गए हैं, साफ हुआ करके दिही निकालही काय कैसे देखबो आगे। बस आप मन बने रहू, आप मन ला भी बताबो। तो संगवारी हो, भरत लाल दुकान आ गए हैं जी, कुछ सामान लेना है ओकर बर। तो संगवारी हो, फिलहाल अभी एक ठा ऊपर डसना देखो, ये दे भाई मोड़त हे, तेला पसंद कर ले हन भाई, अउ अभी लाल ले जात हन। अउ ज़्यादा कुछ चीज ला खरीदना रहिस हे, अउ कुछ खरीदना नहीं रहिस हे। तो संगवारी हो, भरत लाल दुकान ला बाहर आ गए हन कपड़ा लेके, और एक्सरे भी कराए हन, तो आप मन ला घर में जाबो, डिटेल में समझाबो का है कैसे। और रोशनी ये जगह देखो, ये दे आइसक्रीम लेत हे, तहन जाबो। तो मिल गया आइसक्रीम? हाँ। हाँ, करत। पैसा दे हो काय? रोशनी पैसा भी दे दिस आइसक्रीम के। अब खाथन अउ निकलथन। मोला नहीं दस, मोला नहीं देथे संगवारी हो, अपनेच खात हे गा, लपक झपक, कैसे जीभ ला लमा लमा खा देथे। तो संगवारी, अभी घर आ गए हूँ जी। अब का पूछबे जी, आज गोड़ बड़ पिरात हे जी, आज ज्यादा राउंड मार दे हूँ, एकदम पिरा मरत हे मोर गोड़ हा। तो संगवारी हो, थक गए हूँ जी। तो चलो, आपसे एक्सरे मन ला बताथन का हे कैसे, फिर आगे वीडियो एंड करबो। त संगवारी हो, एदे निकाल के रखे हो, देखत हो जी, एदे अच्छा दिखत ना? त आप मन भी अच्छा से क्लियर देख लो, का होहे, कैसे होहे एदे। त यही तो शायद टूट गे कहूँ लागत, फ्रैक्चर हो गे मोर गोड़ ह, हड्डी ह टूट गे बने, देखो एदे। त का करो, टूट गे त। अब बाकी अब डॉक्टर जाने जी, टूटे काय टूटे, मैं का जानहूँ भाई। डॉक्टर ह देखही ताकही, ओकर बाद का हे कैसे हे तेला बताही। अब मैं मुरुख आदमी, मैं देखत हों, देख तो कुछू ला नहीं जानत के जी, मैं ह का ला जानत। तेला फिलहाल अभी रख देथन, रोशनी रख दे। अब आप मन ला अउ बतात हों एक ठन, एदे एक ठो ऊपर डसना लाए हों जी, काबर मोर बेड के ऊपर डसना पूरा फूट टूट गे रहिस, चिरा फरा गे, मजा आत नहीं रहिस। तो ओकर बर हाल फिलहाल एक ठन ले ले हों ऊपर डसना के, ज्यादा के नहीं है, 160 रुपये के एक प्राइस। बढ़िया है कैसे, आप मन जरूर बताहू कैसे है का है तेला, ठीक है। तहू ला रखथन साइड में। सरईपाली के सबसे बड़े होलसेल भरत लाल दुकान है ना। और एक्सरे के लगिस हे मोला 300 रुपया, और ये ऊपर बेड के लगिस हे 160 रुपया। तो संगवारी हो, जैसे बनिस आज के ब्लॉग बनाए हों जी, सरईपाली गे रहे हों, त मोर गोड़ के वजह से गे रहे हों। फिर का करें, गुड फ्राइडे रहिस, ओकर बना सरकारी अस्पताल बंद रहिस हे, तो वहाँ तो इलाज हो नहीं पाइस। तो फिलहाल प्राइवेट में गे रहे हों और एक्सरे लगवास करा के आए हों। ओकर बाद डॉक्टर मन ला बताबो गाँव के कैसे काय, मन देख के बताही, ओकर बाद उही जान के सूजी माटी देवाबो। इसने देवात रहे ते है ना, एहे हो जाते, अनभरोसिया हो जाते। अब तो अपन डॉक्टर मन देख के उही जान के सूजी माटी दी तो अपन जल्दी ठीक हो। ओकरे बर एक्सरे ला कराए हों। तो ठीक है संगवारी हो, अभी के टाइम 12 बज गए है जी, काफ़ी लेट भी हो गए है। तो वीडियो तो शूट नहीं करों आगे मैं ह, धीरे धीरे आप मन ला बताए भी हों, जैसे बनथे वैसे शूट करत हों। और जैसे बनिस ओ जगह भी वो गोठियाए, जिसने बनिस तिसने, ज़्यादा कुछ रेंग रेंग के नहीं बताए हों, का मोर गोड़ के लागिस। तो ठीक है, बस अगर ब्लॉग पसंद आइस होही आप मन ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, रेड कलर के है नीचे में, और लाइक करहू, शेयर करहू, सारा कुछ कर लूहू। और अपन बस दुआ करहू भाई, आपके भाई बस जल्दी ठीक हो जाओ जी। बढ़िया, दाई हो, बहनी हो, दीदी हो, भैया हो, दुआ करहू मोर बर जल्दी मैं ठीक हो जाऊँ, ताकि अच्छा अच्छा वीडियो लाहूँ आप मन ला, और जगह जगह के जाऊँ, गाँव मन के ब्लॉगिंग करहूँ। और मैं करत हों तो बने लागथे जी, इसने मजा नहीं लागत मोला करे, बैठे बैठे ना रोवासी लागत है। तो चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ। आंसू ला पोंछ के बाय बाय।